मने तो खाली डर लागे रियो है, मारा तो टांगड़ा धूजे, माऊं तो हालीजे ही नी रियो है, मारो तो काळजो बारे आवे रियो है। ल्यो भाई काकी सा, सासू जी ने मरिया ने आज 12 दिन ही पूरा होगा, सब काम ही निवड़गा, सासू जी तो सरगा में गया परा। अर आपां बैठा हां, हमें राम जी रे घरे जावा वाला ने तो जावणो ही पड़ी के देखो विना ने कुण रोक सके है। आ ई तो बात है, वो ठा ई कोनी पड़े, इंसान जा भी रेवे और 12 दिन निवड़ी जावे। है ने थारा हाऊजी तो गया तो चोखो, सुधरगा आगा और थोने ही सेवा ऊं मुक्ति मिली। कतरा दिन सेवा करता पड़िया पड़िया। ओ, चिंटू री मम्मी, पछे थारा हाऊजी तो मरगा, लारे बंटवारो वटवारो कीकर करियो? विनारे कन तो गेणा न कपड़ा न घणा ही हेता। नहीं ओ काकी सा, हाल कीं कोनी करियो। एकर की तो बायां और थाने ठा है, मारे जेठाण्यां और सगळी पाछी गई है। कियो पाछी भेळी हुवां आवां, पछे सगळो बंटवारो एक साथे ही करां। हाल कीं कोनी करियो। ओ चिंटू री मम्मी, जेठाणियों रे नणदां रे आया पछे थाने कांई मिलण वाळो है, कीं नी मिलण वाळो है। इयां मारी मानो तो विनारे आया हूं पहली चीजां ने पार लगाई दो तो लगाई दो। केवो तो थे सही हो, बायां और जेठाणियां और नणदां सगळी भेळी हुई जण सब मत्ते मत्ते आपके जची जियां लेई, मन कटे बारी आवे। और थाने तो ध्यान ही है, मारे तो चिंटू पापा ही इस्या भोळा है कि लेबाळा करबाळा है कोनी मांगर। और नी तो पसे कोई है। और थारी सासू रे कने एक बक्सो हेतो, मने ध्यान है, पुराणो पुराणो मोटो सारो, वो बक्सो कटे गियो? बक्सो तो बठे लार बारला कमरा के मायने ही पड़ियो है वो। विने मायने कोई कोई है, देखियो के नी देखियो खोले न? नहीं ओ, मैं तो कोई खोलियो नी, केन खोलूं, सगळा कियो भेळा हुवां जणा ही खोलां, जण वा खोलियो कोनी। ताळो तो कोनी बी बक्सा के। ओ तो चालो नी, हमें खोले न देखो कोई कोई है बी बक्सा रे मायने है। और थारे आ पारला गांव वाली ननद तो कणे ही आ सके अठे है। इन वास्ते चालो पहली कोई चोखी चीज वे तो काढ लो आगी। हाँ, बात तो थांकी सही है। मने तो 12 दिन के मायने टाइम ही कोनी मिलियो कीं चीज देखबा करबा को। हाँ, लो चालो, चाले न देखो कोई कोई है बक्सा रे माय। हाँ, आजो। और नी तो पसे कोई नणदां रे आया पहली पहली हैंग काढ लो परा। आओ काकी सा, आओ। ओ कटे पड़ियो? देखो, बक्सो तो पड़ियो। ओ चिंटू री मम्मी, मानो न मत मानो, इन बक्सा रे मायने कीं ना कीं तो खजानो छुपायोड़ो है डोकरी रो। इयां? बैठो दकाणी, खोलूं। ओ खोलो दकाणी, मोय कोई कोई है, ठा तो पड़े। पुराणो है जको थोड़ो थोड़ो खुले थोड़ो। ओ भाई, खजानो तो जोर रो भरेन राख्यो थोरी how. देखो थे, थोरी डोकरी तो घणो माल लुकाई ने राख्यो। बारे काढो, बारे काढो। देखो थे काकी सा, इस्या चोखा चोखा कपड़ा पड़्या मायने है। और मने तो आज तक कदी बतायो ही कोनी हो। देखो थे। हैं, थोरी डोकरी तो घणो माल लुकाई ने राख्यो। ओ बारे काढो, बारे काढो। देखो थे, कितनी बढ़िया बढ़िया ड्रेसां पड़ी काकी सा। पर कदे ही सासू है ने पेरबा के वास्ते कोनी दी मने। ओ आ ईज तो बात है कि सासू खोड़ीली ज वे, जीवता जी तो आपरी चीज बहू ने अतरी नी दे, यूं नी सोचे के मरिया पछे तो हैंग बुआ ही लेई के। देखो काकी सा, बरी कितनी बढ़िया है, हैं? पीला की लागे मने तो, जोरदार की है, देखो। ओ अठी दो तो। ओ चिंटू री मम्मी, ए भाई, आ तो चांदी री पोशाक है। हैं? चांदी की? हैं? हाँ, पुराना जमाना में वेवती चांदी री पोशाकां। ल्यो थे, म्हाका सासू जी कने चांदी की बरी है और मने आज तक ठा ई कोनी। काकी सा, वो तो गहणा हूं भरियो है, देखो तो। ए भाई, पूरो खजानो छोड़े न गी थोरी how तो थोरे वास्ते। भरी पड़ी है आ तो। भाई, मने तो ठा ई कोनी हो है, सासू जी कने तो इत्तो माल खजानो भरियो पड़ियो है काकी सा। भाभी। भाभी, ननद बाई सा थे? मैं कियो न थाने, आ नेड़ी रेवे जकी तो कने ही आ सके। थे कियां आया? माँ के 12 दिन हा जिते तो अठे सगळा जणा ही हा, पर अब 12 दिन निवड़िया पछे सब गया परा। मैं सोच्यो थे एकदम अकेला होला और मैं तो नेड़ी रेऊं तो ई वास्ते काम वाम कर थोड़ी देर थाऊं मिलबा वास्ते आयगी। इत्ता दिन तो माँ ही सब, अब अकेला को मन दोरो लागे ने घर में। भाईसा तो नौकरी माथे गया परा, टाबर ही बारे गियोड़ा परा स्कूल। कुण कियो माको मन कोनी लागे? माको तो मन लाग्योड़ो ही है। हाल तो 12 दिन कर गया ही तो है, हैं काकी सा? इत्ता बेगा ही पाछा आयगा। थोड़ा दिन उडीक तो लेता, मैं मेहंदी मोली करवाने बुलाता जणे ही आ जाता। हाँ तो और नी तो पसे कोई है। भाई भोजाई मते ही लियावता मेहंदी मोली करन ने, इतनी काई जल्दी लागी पाछी आवण नी। हाँ, ओ नी तो काई काकी सा, तसल्ली कोनी वे नणद बाई हूँ तो। थोड़ा दिन रुकीजो कोनो, कठे काई रीशो गाड्योड़ो खजानो। अब तो माँ ही गी परी, अब काई घड़ी घड़ी आवो। अरे, वो तो माँ को बक्सो है ना भाभी। वेगा न्याल, पड़गी नजर। और आ तो बा माँ की चांदी की पोशाक है। भाई होया ने जण बनवाई माँ के। एक माँ बेजा ही पसंद ही है माँ ने। ओ, चांदी री? कटे चांदी री? ए, कटे चांदी आ पड़ी पहली वाला कने बापड़ा कने है? खावण ने रोटी ही नी है, इतनी पड़ी चांदी री पोशाक। कटो आई चांदी री पोशाक? देखो नणद बाई सा, अबार तो थे पाछा जाओ, मैं मां घर के मायने काम करां, काज करां और करां है, और थे बीच के मायने आएगा। नेड़ा रेवो इको मतलब वो कोनी के जद मुंडो चावे जद ही उठार आ जाओ। जा परो हूँ भाभी, माँ की चीजां तो देख लेबा दो, कपड़ा तो। ए कपड़ा रो हमें कोई देखणो जको, कपड़ा रो कोई देखे जको, एड़ा है जेड़े ज कपड़ा है, थे पेरियोड़ा है जेड़े ज कपड़ा है, कोई देखे जको। ए हमार तो जा परी है नी, मेहंदी मोली करन ने आवे ना के जणे परी देखजे, यो आवणो शुभ नी वे। ए भाई 12 दिन तो करेन गी। ए सिंधु री मम्मी तो लोण अजे तक शोक में ही बैठी ने पासी परी आई नणद तो। कपड़ा को काई देखणो है, कपड़ा तो एक जैसा ही हुआ है, अठे ही पड़िया, मैं कोई खावां की थां माँ का कपड़ा, मेहंदी मोली करवाने आओ जण देख लीजो। अब माँ तो री कोनी, बस ए माँ की यादां ही बच्योड़ी है। हैं? ए, वो काई है के इयां मेहंदी मोली करिया पहली इयां घर में आणो शुभ कोनी हुवे बच्चे, हैं? हाँ, और नी तो पसे कोई, सिंधु री मम्मी तो सही केवे है। और बियां भी, अब भाई बेटियां को काई अधिकार है काकी सा, हैं? अब सासू की सेवा तो मैं करिया, जण सासू की चीजां पर अधिकार तो माँ को है, बेटियां को काई अधिकार है? नहीं, नहीं भाभी, मैं लेबा को कोनी केऊं, मैं लेर कोनी जाऊं। मैं तो बस खाली देखूं हूँ। अब के कोनी देखणो, अबार तो कोई चीज के हाथ ही कोनी लगाणो, अबार तो थे जियां आया हो ना बियां ही पाछा जाओ, मैं थाने चाय पानी कोई कोनी पूछूं, अबार तो जाओ थे पाछा। हाँ जाओ, नहीं, नहीं, हमार रुकणो ही नहीं भाई रे घरे है, अबे माँ गी परी हमें भाई रे घरे आन कोई करो, हाँ जाओ, जाओ हमार। नेड़ो सासरो जीनो मतलब ओ थोड़ी के मुंडो उठान कदे ही आई जावे जको। देख्या काकी सा, लेबा के वास्ते किसी का आएगी फटाफट। मन तो लागे कोई यार लारला जन्म के मायने सिपड़ी ही, सुगंध आवे इन्हें हर चीज की। मने तो हेंग ठो है, इण वास्ते इज तो मूं थाने केवूं हूँ के नणदां रे जेठोणियों रे आया रे पेली पेली जकी चीजां लेणी वे जकी ले लो आगे, ए कोई नी देवेली पछे थाने। ओ एक ड्रेस मने परी देईजो हो। हाँ, हाँ, एक ड्रेस थे ले लीजो आगी। आ चांदी की बरी तो पर मैं ही पेरू काकी सा है, मैं तो कदी पेरी कोनी चांदी की बरी कियाण की हुए। अब आ पेरू मैं ही, पेली रख लियो मायने, जेठाणिया की एक नणदां ने कोई ठा ई कोनी पड़े। ओ हो हो, चांदी री बरी तो थो परी लेजो, मने नी चाहिए। हाँ, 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 आवाज कियाण की आई काकी सा? ओ, मने लागे के थोरी रसोई रे मायने ऊंदरा वेला कटे ही, है, वे की बर्तन पटकियो वेला। ऊंदरा तो की कोनी, मारे घर के मायने है ही कोनी ऊंदरा। रसोई को तो आडो ही बंद है, वो मायने कोई की पड़ी कोनी सके। ओ, कदी कदी आ जावे वो, थाने ठा नी पड़ेली, है, छोड़ो थे तो। ओ, सिंटू री मम्मी, मूं हुणियो के कोई मरियो पछे 12 दिन जाया पछे जीव वटे ही अटक्योड़ो रवे। कटे थोरी जीव डोकरी रो जीव ही बक्सा में तो नी है, तो खोलता ही बारे नी आएगो ए कटे। किसा मन तो डर लागे। नहीं, नहीं, एड़ो कोई नी वे, ओ एड़ो कोई नी वे, तुम्हारो मन रो वेम है, पर केवे यूं विया करे। आपा चालन रसोई में देख लो, कर कोई है, हैं? हाँ, चलो। ओ सिंटू री मम्मी आओ रा, रसोई में तो कोई नी दिखे। आओ रा। ए डोकरी तो नी वेवणी चीजे। ए जय हनुमान जी, जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान। ओहो, सिंटू री मम्मी, ओ रसोई में तो कोई नी दिखे रियो है। हेंग खाली है, बर्तन नीचे ही नी पड़िया। हे बाजिया कीकर नीचे नी पड़िया जणे। रसोई तो एकदम साफ है। ए, थो चुप रो, मने हावल देखा दो। हाँ, हाँ, सावल देखो। काकी सा, तो मैं कोई नी करियो। मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ, या कई करो। ओ, तो यूं कोई बोलो चिंटू री मम्मी? मारे तो मारे अटैक ने हार्ट परो आवतो। हैं? ओ, मारे केवा रो मतलब है, मारे हार्ट ने अटैक परो आवतो, बारे परो आवतो, मारो तो कालजो अमर। ओ, हाँ, सही बात है। पर काकी सा, अठे तो की बर्तन ही कोनी पड़ियोड़ा, की है ही कोनी, जणे इत्ता आपा काई वास्ते डरा? है, इत्ता डरो क्यों हो? चलो पाछा चला। ओ तो आवळ केवे री हो, ओ थारी हाऊ री आत्मा पासी आई परी। हैं? ओ आसी, हमें मने ध्यान पड़ियो, हमारी नानी केवती के एनी जको रे आत्मा रे, जक्या लोग मरियोड़ा रा घर रे मायने चीजां न कपड़ा न पड़ी रेवे के विना रो जीव वटे ज अटक्योड़ो रेवे। ओ थोरे हाऊ रो जीव ही बक्सा में ज अटक्योड़ो है, तो आज थे खोलियो न वो बारे परो आयो। ओ, आची। सही केवो, सही केवो, मैं सुणी या बात तो सही। ओ, हाची। पर काकी सा, लोग केवे के भूत वूत की कोनी हुया करे, काई कोनी वे भूत वूत। ओ, हाची वे, काई कोनी, काई कोनी। ओ, चिंटू री मम्मी, ओ, दरवाजो अपने आप केकर खुलियो? काकी सा, की कोनी हुए? हैं? ओ, मने लागे थारी हाऊ मिनकी बणे नाई है। हमें आपरी बरियान गेणो पासा लेने जाई। यान को काई कोनी हुए। कोई गयो कि नहीं? ये डराओ मत काकी सा। ओ थाने तो खाली डर लागे रियो है, मारा तो टांगड़ा धूजे, माऊ तो हालीजे ही नी रियो है, मारो तो कालजो बारे आवे रियो है। की कोनी है? ओ, कुण रोवे रियो है? चिंटू री मम्मी। ओ चिंटू री मम्मी, मारा तो गोडा धूजे रिया है। मूं तो जा रही हूँ। रुको, रुको, जाओ मत। मैं तो जा रही हूँ। ओ किकर जाऊँ? ओ कठीने जाऊँ? आ कियान की आवाज है काकी सा? काकी सा, ये काई करो? ओ एड़ी आवाज आवे री है, ओ बतावे री हूँ तोने, यान की आवाज है वा। छोटी, मूं कोई नी करियो। अरे काकी सा, मैं हूँ, मैं। जीजी थे। छोटी, काई हुयो, इत्ता डरो क्यों हो? जीजी, अठे पतो कोनी क्यों अजीब अजीब सी आवाजां आ रही है। ई वास्ते मैं अर काकी सा डर गा। छोटी, मन लागे आज तू थारे सासू जी को बक्सो खोल लियो है। ओ, इन्होंने कीकर ठा पड़ियो? थाने काई ठा पड़ी जीजी? काई है छोटी, किया करे के मरियोड़ा लोगां को जीव बेंकी चीजां के मायने अटक्योड़ो रह जाया करे। और थारा सासू जी ने तो हाल खाली 12 दिन ही होया है, तो बेंको जीव भी बी बक्सा के मायने अटक्योड़ो रह सके। तो तू कठे खोल्यो तो कोनी बीने? हो सके बी वास्ते ये सब आवाजां आ रही होवे। है ना? तो तू थोड़ो ध्यान ही राखजे। और तन तो ध्यान ही है बिया भी, थारा सासू जी ने आपका कपड़ा हूँ, आपका गेणा हूँ, आपकी भी चांदी की बोरी हूँ कित्तो लाड हो, कित्तो प्यार हो, है ना? तो थोड़ो ध्यान ही राखजे। चालूं मैं, थोड़ो काम है, हैं? ओ, ओ चिंटू री मम्मी, मूं कियो तो के, ओ थारी how तो आपरी चांदी री वरी लेवा ने आई है पासी, और हाथे तोने और मने ही लेने जाई। सही कियो काकी सा, इत्ता लोग झूठ कोनी बोल सके, पर अब मैं काई करूं, बक्सो तो खोल दियो। ओहो, हमें करनो कोई है, यूं करो, वा थारी नणद है ने पाड़ली, विने बुलाई लो, विने बुलाई ने वे कपड़ा विने दे दो। जको थारे how रो जीव वे कपड़ा रे हाथे हाथे बेटी रे घरे परो जाई, थारे कने नी रेवे, दे दो विने आगा। या, ओए ठीक रही, फोन कर लूं। हेलो, नणद बाई सा, मैं इयां केवे थे बी टाइम का इयां पाछा निकल गया, चाय पानी कोनी पियो, एकर का पाछा घर आ जाओ। नी, नी, पाछा घर आ जाओ, मैं पछे बताऊं थाने बात, घर आ जाओ थे एकर का, है ना, हाँ, आ जाओ। अबे, ओ, चांदी री वरी ने गेणा मती देईजो, वे तो आपां इज परा वाटा। ए खाली दूसरा कपड़ा परा देईजो। ओ, हाउजी ने केजो कपड़ा हैंग दे दिया। ओ, बेटी रे घर परी जा, बेटी रे घर परी जाई। पछे के पछे देगा। बेटा, मारा तो गोडा धूजवा लाग गा, ऊबो कोनी रहीजे। आजो बेटा, हालो वटी ने हाले ने बेटा ना पो, कोई करो, मारो तो टांगड़ा धूजे, माऊं तो हिलीजे ही नी रियो है अटू। हे भगवान, तो ओ, चिंटू री मम्मी, ओ मामा, मारा तो गोडा धूजे रिया है। मारूं तो बोलीजे कोनी। मने इसी ठा होती कि मारी सासू को जीव अटे ए कपड़ा में अटक्योड़ो है, मैं तो कदी कोनी काढ़ती बारे। भाभी। ए! नणद, नणद। बुलाया मने? हाँ, बुलाया। हाँ, दे दो आगा, दे दो जल्दी सीक। ना हो। ए अम्मा जी का कपड़ा है, सब नया का नया है, देख लियो, है, पेरियोड़ा ही कोनी। अब मारे तो आवे कोनी, मैं काई करूँ राख, थे बेटी हो, थे ले जाओ, थे पेर लीजो, ल्यो। पर भाभी। ए, हमें पड़ पड़ कोई करे री है, हैं? अटे तो कालजो बारे आवे री और आ पड़ पड़ करे री है। लेन जा थारी माँ रा कपड़ा आगा। हे, थारी माँ रो जीव अटक्योड़ो इन कपड़ा रे माई। थू लेन जा। हाँ, ले जाओ। थारी मरियोड़ी माँ की मैं कोई भी निशानी मारा घर के मायने कोनी राखबो चाहूँ। लो पकड़ो। कोई बात कोनी भाभी, अगर थे माँ की निशानियां थां घरे नहीं राखबो चाहो तो मैं ले जाऊं, लेकिन माँ का सिर्फ एक कपड़ा ही तो कोनी निशानी में, और भी तो घणी चीजां है। और सामान की मने कोनी ठा, काई हो काई कोनी हो, थे तो एक कपड़ा ले जाना है तो ले जाओ बस खाली, नी तो मैं बाहर फेंक दूंला पछे। और काई कोनी अटे होई से, हैं? क्योंकि थारी माँ को जीव अटक्योड़ो है कपड़ा के मायने। ल्यो। मारी माँ को जीव सिर्फ कपड़ा में ही अटक्योड़ो हो के भाभी? पर छोटी, अरे छोटी, जीव तो चांदी की बरी में भी अटक सके है। और नहीं तो काई, लुगायां को जीव तो गेणा के मायने और सोना चांदी के मायने ज्यादा अटक्या करे। इयां कर, बा चांदी की बरी और बा गेणा की पोटली भी दे दे थारी नणद ने। काकी सा, काकी सा, काकी सा कोई करो सको। ए मने कोई ठा, ए दे दो आगा। ए भूतनी बणे न परी आई थारी how Pasi. ए भाई, कपड़ा रे गेणा रे भाई अतरो जीव घालियो डोकरी पासी परी आई, रोम, रोम, रोम। तो सब दे दूं आगा, चांदी की बरी, ए गेणा की पोटली, ए सगळा ही ले जाओ, की कोनी चीज मने तो, ल्यो। दो आगा लारे सूटे। पर छोटी, ओ घर भी तो थारा सासू जी को ही है, और बेको जीव तो ई घर में भी अटक्योड़ो है। ओ, हमें मूं ई घर रे मोय कदे ही नी आऊं। और सिर्फ घर में काई छोटी, थारा सासू जी ने तो बीको बेटा भी घणो ही चोखो लागता, बीका पोता भी घणा ही चोखा लागता, अठा तक कि तू बहू भी घणी चोखी लागती। बेको जीव तो थांके सबके मायने अटक्योड़ो हो। ओ, मने चक्कर आवे रिया है। अरे जीजी, मने क्यों डरावो? डराऊं कोनी, सच्चाई बताऊं थाने कि एक माँ के मरता ही एक बेटी के साथे थे क्यान का पराया ज्यान को व्यवहार करबा लाग जाओ, वो भी थोड़ा सा रुपया और गेणा के लालच में। ए सोना का गेणा और ए कपड़ा कटे या नणद नी लेर जा परे, ई डर हूँ आज तू घरे आयोड़ी बी बेटी ने मान देबो ही भूल गई, बिने घरे आयोड़ी ने 2 मिनट बैठबा ही कोनी दी तू। मैं थारी नणद ने घर हूँ बारे निकलता देख लिया, रोती रोती जा रही। जण मैं जार पूछ्यो, "बाई सा काई होयो?" जण मने पूरी कहानी बताई कि तू कियां इने बेइज्जत कर घर हूँ बारे काढ़ दी, सिर्फ ए गेणा के वास्ते। कठे नणद गेणा के मायने हिस्सो नी मांग लेवे, प्रॉपर्टी में हिस्सो नी मांग लेवे। ई वास्ते एक माँ के मरता ही बीकी बेटी के साथ में थे लोग गलत व्यवहार करबा लाग जाओ, बिने घरे आयोड़े ने मान नी कोनी देवो ताकि वा दोबारा आवे ही नहीं। जबकि सच्चाई आ है कि बेन बेटियां ने काई कोनी चाहिए। ना। बस आ चीज बताबा के वास्ते ही मैं ओ सगळो नाटक खेल्यो। ओ सब नाटक हो? हैं? वो नाटक करियो तो? हाँ, नाटक। बे जका बर्तन पटकबा की आवाज ही, बा भी मैं ही पटक्या। बा जकी मिनकी की आवाज ही, बा भी मैं ही निकाली। म्याऊं, म्याऊं। बा जकी हंसबा की आवाज ही, बा भी मैं ही निकाली। ओ सब नाटक हो? क्योंकि अगर मैं ओ सब नहीं करती तो तू थारी नणद ने कदे अठे पाछी कोनी बुलाती, और बिया बुलाई तो तू थारा स्वार्थ वास्ते है। तू काई सोचे, सासू को जीव है कपड़ा में अटक्योड़ो है? नहीं छोटी, सासू को जीव अटक्योड़ो हुया करे टाबरां के मायने, ई बेटी के मायने। अगर तू इने मान सम्मान नू राखी तो थारी सासू की आत्मा घणी सोरी रही, अगर तू इने दुख देई तो बा भी रोई। ओ, हेंग नाटक है तो। ओ, मने तो पहले ही ठा तो सिंटू री मम्मी। ओ, इण वास्ते इज तो मु डरी इज कोनी थी। हैं? ओ, मु तो ने कियो तो सिंटू री मम्मी, डरण नी कोई बात इज कोनी है। हैं? एड़ो की वे ही कोनी, कोई आवे इज कोनी पासी। ओ, इण वास्ते मु तो डरी इज कोनी थी जीजी। काकी सा। ए, हाका मत करो। ए, मारो काळजो मारो परो आई। ए, मु तो जाऊं मारे घरे। ए भाई, मारा तो गोडा ने चक्कर आवे रियो है। ओ माथो तो धूजे रियो है। ओ मने काना हूँ दिखे कोनी, मने आंख्या हूँ सुणीजे कोनी। ओ मु तो जाऊं मारे घरे। हाँ भाभी, मने काई सामान कोनी चाहिए। एक माँ को जीव ना तो कपड़ा में अटके ना गेणा में अटके, बीको जीव अटक्योड़ो भी हुए तो बीका टाबरां के मायने। मारी माँ आज आ चीज देखर कितनी दुखी होली कि बीकी बेटी बीके घरे आई और बीको बठे मान ही कोनी होयो। मने सम्मान गेणा सोना चांदी कोनी चाहिए भाभी, मान सम्मान चाहिए, ताकि मारो पीर मारे वास्ते खुलो रेवे और मारी माँ की आत्मा ठंडी रेवे। नणद बाईसा, मारू गलती होगी, मैं दोबारा थांके साथे यान को व्यवहार कदी कोनी करूँ।